तलेशा मकाशा ताली चरण दीपाचरण शल्पक्षो जादूगर कमला तोखे पंहिंजे जादू नगरी जी मलका बनाण थो चाहे। मूंखे पंहिंजे रब ते पूरो भरोसो आहे, हू मुंहिंजी मदद ज़रूर कंदो। तो पोइ आप ॾिसां थो त तुंहिंजी मदद लाइ तुंहिंजो ख़ुदा अचे थो या न। कलशा मकाशा कालीचरण दीपाचरण शल्पक्षु डमरू डमरू आऊं हींअर हिन वक़्तु शहज़ादी सां शादी करण थो चाहियां। ना कमलाक न, तू भले सामरी जादूगर हुजी पर तू एतरी शादी जी तकड़ हरगज़ न कर। छो डमरू छो आखिर छो छो तो तू जल्दबाजी सां कम वरतो तो तुझी सजी जादू नगरी खत्म थी वेंदी। जेस ताईं शहजादी शादी लाइ राज़ी नथी थिए। डमरू डमरू शहजादी सुमल त राज़ी थिए ई नथी। इन लाइ छा करण घुर्जे? इन लाइ तोखे इंतजार करणो पवंदो। आखिर छो छो तो तू जल्दबाजी का कम वरतो तो तुझी पूरी जादू नगरी खत्म थी वेंदी। छो तो शहजादी जे मदद लाइ एक नौजवान अचे पियो जेको तुझी पूरी जादू नगरी के खत्म कंदो। पर जेकॾहिं तो उन नौजवान के खत्म कयो तो पो शहजादी तुझी। कालूशा मकाशा कालीचरण दीपाचरण शल्पक्षु मकाशा कालीचरण दीपाचरण शल्पक्षु। चंदोरी चंबेली
हाँ अमा जादूगर के मारा आयो जादूगर का पेरी तव्हां खे मारे छॾींदो चंद चंदोरी चंबेली चंद चंदोरी चंबेली चंद चंदूरी चंबक चाड़ू ब पत्थरन मां ब मारू अच्छे सुनारी भला दिठे दिठे अली बाबा जिते जी करामत बच्चा हां तो जी वारी आ अरे बी अच्छे बस अरे नंबर ने जा अठो नंबर अठो तुझे पेरे को सूंग सूंग आ सूंग आओ कितना बजी गुलो ए गुलो कितना बजी गुलो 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 या गुलो बोले बागा गुलो गुलो चापो शुक्र है मोला जो 25 अरे सरे गत मोसी 25 यासी ते फकीर साईं वारो करामती शयूं ते छॾियासीं इहो शुक्र जो मुंहिंजे जुतनि कमु ॾेखारियो त सुंघायो में गप पाण मरी आहे